अतुलित बलधानम् स्वर्णशैलाभदेहम् दनुजवनकृशानाम् ज्ञानिनामग्रगण्यम् सकलगुणनिधानम् वानराणामधेशम् रघुपतिप्रियभक्तम् वातजातम् गोष्पदीकृतवारासीम् मसकीकृत राक्षसम् रामायण महामाला, रत्नम् वन्दे मिनात्मनिम् यत्र यत्र रघुनाथकीर्तनम् तत्र तत्र कृतमस्तकाञ्जलिम् भाष्पवादि परिपूर्णलोचनम् मारुतिम् ममत राक्षसान्तकम् ओम् अस्य श्री हनुमद्बडबालना स्तोत्र मन्त्रस्य श्रीरामचन्द्र ऋषिः श्री, श्री बडबालना हनुमान् देवता मम समस्त रोग प्रशमनार्थम् आयुरारोग्यैश्वर्याभिवृद्ध्यर्थम् समस्त पापक्षयार्थम् श्रीसीतारामचन्द्रप्रीत्यर्थम् हनुमद्बडबालना स्तोत्र जपमहम् करिष्ये ॐ राम् ह्रीं ॐ नमो भगवते श्रीमहाहनुमते प्रकट पराक्रम सकल दिग्मण्डल यशो वितान धवळीकृत जगत् वज्रदेह रुद्रावतार लङ्का दहन उमा अनल मन्त्र बुद दिबन्धन दश शिरः कृतान्तक सीतास्वासन वायुपुत्र अञ्जनी गर्भ सम्भूत श्रीराम लक्ष्मणानन्दकर कपि प्राकार सुग्रीव सहायकारण पर्वतोत्पाटन कुमार ब्रह्मचारीम् गम्भीरनाद सर्वपापवारण सर्वज्वरोच्चातन दाकिनी विध्वंसन ॐ रामह्रीम् भगवते महावीराय सर्वदुःखनिवारणाय ग्रहमण्डल सर्वभूतमण्डल सर्वपिशाच मण्डलोच्छादन भूतज्वरैकाहिकज्वर द््याहिकज्वर त्र्याहिकज्वर चातुर्दिकज्वर सन्तापज्वर विषमज्वर तापज्वर महेश्वरज्वर वैष्णवज्वरान् चिन्दि चिन्दि बिन्दि बिन्दि यक्ष राक्षस भूत प्रेत पिशाचान् ॐ ह्रां ह्रीं ह्रूं ह्रीं ह्रौं ह्रः ह्रां हां हां ॐ सौं येः ॐ हं हं ॐ हं ॐ नमो भगवते श्रीमहानुमते श्रवणचक्षुर्भूतानाम् शाकिनी भागिनी विषमदुष्टानाम् सर्वविषम् हर हर आकाशम् भुवनम् भेदय भेदय छेदय छेदय मारय मारय शोषय शोषय मोहय मोहय ज्ञालय ज्ञालय प्राहारय प्राहारय सकलमायां भेदय भेदय ॐ ह्राम् हीम् ॐ नमो भगवते महाहनुमते सर्वग्रहोच्छाटन परबलम् क्षोभय क्षोभय सकलबन्धन कुरु कुरु शिरश्चूल गुल्मशूल सर्वशूलान् निर्मूलय निर्मूलय नागपाशानन्तवासुखी तक्षक कर्कोटक कर कालीयान् यक्षगुल जलगत बिलगत रात्रिञ्चर दिवाचर सर्पान् निर्विषम् कुरु कुरु स्वाहा राजभय चोरभय परयन्त्र परमन्त्र परतन्त्र परविद्या चेदय चे स्वमन्त्र स्वयन्त्र स्वविद्याः प्रकटय प्रकटय सर्वारिष्टान्नाशय नाशय सर्वशत्रून् नाशय नाशय असाध्यम् साधय साधय हूँ पत्